बहुत ना कि तोहार पतो बहुत बढ़िया बाली ए बुची जा घर तनी एगो तगाड़ी लिए ले चल जी पकाए खातिर गोइठा बा। हमें छोटकी तगाड़ी की बड़की तगाड़ी? छोटकी चाहे ले लिए बड़की ले ले ना। अच्छा ठीक। जा बड़की लेके आव आ जल्दी आई हो। का करी मोदी जितना महंगा गैसे कर दे है ना सारा गोइठा लगा एक तो आगी नहीं खेबर किरासन तेल बंद कर दे है ना तो मैं लुगा फुका देते अगिए धरा में गैसो देता दे है ना तो इतना महंगे हो गए कि अब गरीब आदमी कहाँ ले भरवाई जरा नूने रोटी नहीं खे तो गैस कहाँ ले भरवाई पकाई जना तो बबुए नहीं लगा उहे जनता हूँ आग बना का बाहर आ गोई रहा कहीं नहीं कर जना तो आग ऐसा न कहाँ गो रहा जाता खेत पर गो रही भौजी प्रणाम। खुश रह का हाल चाल बा हो? ठीक बा हो अपने कुल कह। हमनो ठीके बाटे अभी हे होता टे कुल गोइठा उठा सरियावत हई जा। हां हम भइल बता। हां हमरो के आइले 2-3 दिन हो गई आइने तो आते आवत गोर ने खेता पर घूम के नहीं। हां आवते आज मतलब खेत घूमे लगला का? का तो मालत रोड खेत खरियान नहीं के ना घूमे खातिर और कुल लइका फेर ठीक बाना सर। हां एकदम कुल ठीक बना से अपने बताव कैसे रहला हो? हमनियो के ठीके बाटे हो। ए भौजी भैया कहां रहत? बाहर आ रहे ना। बाहर रहत ना? हां हो। अच्छा लइका फेर को बाना तो यार? दू गो एगो लइका एगो लइकी। ज्यादा पढ़ावा लिखावा होने के बढ़िया से आजकल शिक्षा ही बहुत बढ़िया चीज बाटे। बढ़िया से लिखे से ना तो समझ कहीं सक्सेस हो ना पहिया से। सरकारी में भेजी ला पढ़ावे खातिर अब गरीब आदमी का करे इतना कहाँ पैसा बाकी प्राइवेट में हमनी के पढ़ावल जाई सरकारी में दोनों जाला सा। ओ भौजी स्कूल सरकारी होको चाहे प्राइवेट होको गार्जियन होकर सही रही ना तो लड़कन के एकदम पढ़े लिखे में कोनो परेशानी ना होई। तो बहरे बना घर का खर्चा देखते वाला हमार बाटूर आदमी बना परिवार बना सास ससुर सबे बा बाटूर खर्चो बा ओमे दूगो लइका बना सन तब वो भेजला तो अपनो देखे के बा पेटवो देखे के बा लइकनो के देखे के बा। ठीक है भौजी तू सरियावा गोइठा हम चली देखे तनी घरे है तू ले बने घास पात उ खोजा फिर ना कहना कि जहिया से बाहर आइल लागल घूमे सिवाना सिवाना ओए मरते इहे ना वीडियो बनावली। हां इनका वीडियो बहुत बढ़िया लागला रोकतन पूछतन ए भौजी अरे सुननी है कि तू ना वीडियो तो बनावलू। हां का देखले बड़ा का तू? अरे हम देखनी बहुत एकदम खुश भइनी कोन कह रहा है देखा भौजी हमारे गांव का वीडियो बनावले वाली। ओह नो। हां तो कौन चैनल का नाम हो तरतबा बनावल वीडियो? हां हां हम तो बनाइला साहिल समीर गाजीपुर कॉमेडी हमन का चैनल हवे चैनल का नाम साहिल समीर गाजीपुरी ना। का करब अब गरीब आदमी अब हम कहनी कि जा दूगो लइको बना स आ घरे रहेला जब मजदूरा बानी जा सब दुनिया काम करता तो हम कहनी कि जा करे लगब तो भगवान साथ दे दी हाँ तो हमनों को कामयाब हो जाइल जाई आ दू पैसा के आमदनी हो जाई गरीबी हमन के भगियो जाई तो काम तो करते बानी देखा भगवान का मर्जी आगे का होला। सोशल मीडिया एगो अच्छा प्लेटफॉर्म हुए ओमे काम कोई बहुत अच्छा चीज होला। ठीक बा ठीक बा तू कहत बतिया के हम समझे तनी तो जाना तड़ा हमने का गांव नगर बहुते कुछ कहेला लेकिन हम दुनिया का परवाह ना करीला। ये नहीं करे के चाहिए अपना काम पे ध्यान देवे के चाहिए और गांव घर के सुने के ना चाहिए। अपना मेहनत करबू तो जरूर एक दिन सफलता होखे ही के बाटे। ये विश्वास लेके ये उम्मीद लेके हाँ ये सोच के तो हम करे लगनी काम करनी कि चला अगर ऊपर वाला साथ दी हाँ तो काम करे स्टार्ट करबो ना तो 20 को शिकायत करे वाला ऊपर रही है। ठीक बा वो बात पर तू ध्यान मत दो अपन काम पर ध्यान दो। अरे वीरेंद्र भैया प्रणाम। प्रणाम प्रणाम। अरे ये तो चैनल उतार काम करना हो। अरे हाँ बबुआ दोनों जाना हमनी के टीम बहुत बढ़िया काम करत है। हो भैया वीडियो बनावा जा आगे बढ़ा जा भगवान तो लोग आगे बढ़ावा ये हमारे से दुआ बात है। तुम घबराए के बात नहीं के हम तुम लोग वीडियो देखिला और शेयर कमेंट कुछ चीज करेला बहुत अच्छा वीडियो तुम लोग बनाओ। चला ठीक बा कोनो बात नहीं के अब हमहू चला तनी हो जाएगा बतन खेत में। सोचा था कैसे काम होई कैसे ना होई हैं तू तो जानते बोल हमारे दिल के बात हम कितना मेहनत करेला हर चीज काम जाके बाहर करेला। अरे भौजी समाचार करता नहीं हम अरे वो तू जो सुना तो नहीं भैया हम खुद समाचार करते हैं तरह से का हला कर दिन बाजी समाचार कर
हां कमा के आई ना ना तो लगे ना पूछे तो समाचार कर भेजा हां जाता नहीं घर जाता समाचार कर खातिर समाचार खो दला लोग करे समाचार का ये मानै के का हाँ अबे पूछा चल पूछा चल का कहले रहले हवे के का अरे ये तो औरिया अपन अरे हम खाली अरे मेरे भैया भौजी से कुछ बात कर दियो है देखला सब गुंगा ओई खातिर मार हम बाबू से कह देला मारे खन दूध उतारू बाना हमरा के लौड़िया दे न ए प्याचन ना हां गलती करता रहा का? ठीक ना पहला बात कि दूसरा के चढ़ावला में कोनो काम ना करे के चाही। हां समझ रुक एक मिनट ठीक बा तू देखला हां सुन अच्छा पहले फेंका हम हूं आवत नहीं वही रास्ता से ठीक ना तार लइकवा रहला हां इनकर पतोहिया रहलियो हां गोइठा पसारत रहलियो बटोरत रहलियो हां अब अजगा ये बेचारा उनका ले समाचार करत रहला हम वही रास्ता से गने तो हमरो ले पढ़ाव नाम कैला सर कितना ही अच्छा बात बेचारा करत रहला कि अपन लड़का के पढ़ावत लिखावत करू कि नाही ये तो बात पूछत रहला हां अरे गुंगा का कहता ना बहुत सुना इनकरा तनी कम सुनाता तनी कम बुझाता ठीक ना ए तरह आदमी देखे ना तो मान लो दूर ले देखना इनकरा उतना सुनातो नइखे और उतना बुझातो नइखे दूर ले देखला पर आदमी यही तो सब कहीं ना दूरे ले देख के सब कहीं ना नजदीक गई रहता ना तब इनकरा बुझाई का कह रहे आइराना हुआ ना ऐसा सुना तार पतो में ऐसा कोनो गलत फहमी मत सोचा बहुत बढ़िया तार पतो वाली हाँ तोहार गलत फहमी बा ऐसा कबो मत सोचा नइखे सुना वो तना ना कि तोहार पतो बहुत बढ़िया वाली बहुत बढ़िया वाली संस्कारिक वाली ऐसा पतो कहीं खोजबो करबा ना तो ना मिलियो ना सुन तू वीडियो बनावेली ना हाँ तो उतना चलेला इतना तो मत सोच ओहो सुना साला के एकर तो एकदम तोरे एकदम अरे हाय देखो मुआ सुन आइराना हम मौका पर जौन तू सोचत ले ना ऐसा कोनो बात नहीं के सोचल भुला जो ई साला गुंगा बहुत सारा आदमी हो गेल बाटे जा बढ़िया तार पतो वाली तू सुना बात में का झूठो का गेल भैया पूछा हम कोनो गलती कर चला ठीक बा ए गलती समाचार निकम कुछ कहले बहुत बढ़िया बात होत ये रहला कहता नहीं चला जायदा लइका है उतना टाटा ऐसा मत कुछ काम हम ना जाता कर नहीं गुंगा बहुत जानत ले ना एक नंबर का देखल नहीं के चाह गलत काम पर ना फाड़ दई तोरा के अरे आज ना तू ओकरा बात सुन के काहे ना? भैया मुआ देबा हमरा के उ सही बात जब कहता तब सही ई कह के बचा भेटा गेल ना तो छठी का दूध याद कर देती गाँव घर बतियाओ तो लोग मुश्किल कर बजा कर हमनों का वीडियो के देखी जा दुआ दें जा आशीर्वाद दें जा लाइक दें जा कमेंट करी जा अगर गलत होई तो वहू के कमेंट करके बताई जाए कि नहीं गलत बा और सही होई तो कमेंट करके सब्सक्राइब बना दे जा आप लोग से यही प्रार्थना बा यही विनती बा सब लोग का प्रणाम बिल्कुल साफ सुथरी वीडियो भैया देखब जा थोड़ा सबके देखल दी जा हमनों के देखब जा इस तरह बने रहे वीडियो में शायद से मेरे गाजीपुर देखते रहिए फिर अगले चैनल में मुलाकात होगा तब तक के लिए बाय टाटा